हेलो। हाँ, के बोलता? अच्छा, का हाल चल बा? सब ठीक बा ना? हाँ। अच्छा, चिरकुटवा के? हाँ, ठीक बा। कोशिश करम आवे के। और सब ठीक बा ना? ठीक बता, बताइम अभी। ठीक बा। ए जी, सुना तनी? का? और चिरकुटवा के चले के बाद देखे। कौन चिरकुटुआ के? अरे जो हमरा घरे काम करेला। अरे जब तारा घरे रहेला काम धंधा करेला। हाँ हाँ, तो ओकरा का हो गई? ओकर तबीयत खराब बा, यही से देखे जाए के बा। अरे तबीयत खराब में का हो गई बा? दस्त आवत रहे। तो काल देख लेल जाई। तो ठीक बा, काले चलम। लेकिन तहरा लोगों के बड़ा आदत खराब बा। लोकल ससुराल भइला के मतलब थोड़े बा कि उनकरा दस्त आवता तो चले देख आई। परसों कलू भतीजवा के 3 बार छींक आइल ह, चली देख ली। अरे लोकल ससुराल बा, ससुराले खानी रखा। लोकल अरे बा तो चले एकरा के मतलब- तो पड़बे करी। अरे चले के पढ़बे के तो ठीक बा, लेकिन अभी थोड़े बा कि फोन आइल तुरंते चला। अरे ठीक बा, 2 बार दस्त आइल बा, गर्मी के दिन चलता, पेट झड़ गई होई, काल ले ठीक हो जाई। ओमे चला देखे के का मतलब बा? ना ना, कल चलम। अच्छा काल के काल देखल जाई।